कर, पकड़ इसने। कई दिन हो गए। खड़ी हो। उठे भी तो कोनी, भैंसिया। खड़ी हो। जोटा सी, खड़ी हो। पकड़े इसने। मजदूरां धोरै चाल, काम कर। मैं खड़ी हो लेनी, आड़े घसरती जागी फिर। कोनी मानना, कोनी। खींच, खींच। आई ना। खड़ी हो, खड़ी हो ले। खड़ी हो ले। ले। तम मेरी क्यों बिरान माटी कर रही सो? छोड़ दे मने। अपना हाथ ही करवा रही है तू बिरान माटी। हमने ना कर रखी बिरान माटी, खड़ी हो ले। इतनी तो तू बीमार भी ना हो रही। कती जी देण ना हो रही। खड़ी हो लेगी के? मेरा तो जी सा करै इसने गली में का घिसड़ांदी ले चाल, जब उठेगी या। छाती भर दी इस लुगाई ने, खा खा पड़ती जा है ढांडी। कदे गाल में लत्ता में तारा था। हाँ। आज तुमने आगे ना हो ले। आगे ना ले, चल। लत्ता ना तारा था। काम करती आना ना देवे इतना ज्ञान है। ओ ले गया के? चल। तसला दे इसने। मैडम जी, माँ जी ने क्यों परेशान करो, बुढ़ापे में चोट फेट लाग जाएगी। ओ, ज्ञान कम दे, चोट फेट लाग जाएगी। तेरा जितना काम है ना, उतना ही रख। नहीं तो जितनी दिहाड़ी मिलण लाग रही ना, उस दिहाड़ी तै भी जागा। आराम तै काम तै काम राख। फालतू बोलण लाग, यो तसला दे आड़े ने। पकड़। बैठ, बैठ, बैठ। बैठ जा। थोड़ी नीचा ने। मैडम जी, इस काम खातर तो मैं लाग रहा हूँ, यो काम तो मेरा सा है। ओ भाई, एक काम कर, अपने इस मुंह का ना ताला मार ले, ठीक है? तन्ने अपनी दिहाड़ी तै मतलब है, अर वा दिहाड़ी तन्ने हम डबल दे देंगे। तो अपनी जुबान ने चुपे राख तू। मैडम जी, वैसे आप इनके साथ है ना बहुत गलत कर रहे हो, ये सही ना, बाकी आपकी मर्जी। ठीक सै मैडम, मन्ने तो अपनी दिहाड़ी से मतलब। हाँ बस तो, अर जै या बात किसी आगे बता दी है ना, तो या दिहाड़ी है ना, इसते भी जागा। चुपचाप लाग जाइए अपना काम ने। अर तू के देखण लाग रही है, चालू कर ले इस काम ने। सारी बात पीण लाग रही है चुपचाप है। इन हाथां में ना दर्द कोना हो रहा, तावली तावली काम कर ले। तन्ने सोचा है मजदूर लगा के मैं बैठ के ऐश करूंगी, बहू लागी रहूंगी काम करण में। सांझ तई है ना, ये सारी ईंट फोड़ दिए। नहीं तो तेरा सर ना हम फोड़ देंगे फिर, याद रख लिए इस बात ने। तालिब। अरे हाँ, तेरा छोरा आवे ना, उस तै पहला खाट पे जाके बैठ जाइए। कदे नू सोचे है अक यो सारा ड्रामा दिखा दूं, अक सासू काम करे है और बहू लाग रही है ऐश मारने। हाय निशा, मेरे तो एक बात की टेंशन हो रही है। के? कदे किसी ने देख ना लिए हों आपां। बाहर कोई भी कोनी था, दोनों गाल खाली थी। और तू क्यों टेंशन ले रही है? बूढ़ी में इतना डर सै, वा अपनी जुबान ना खोले कोनी। अरे वा तो ना खोलेगी अपनी जुबान ना, पर किसी ने देख लिए होंगे ना, तो वा बता देंगे फिर देवर ती। जो देखेगा तो बतावेगा ना, जब मैं कहने लग रही कोई था ही कोनी। बेरा कोनी, मेरे तो खामखा डर सा चढ़ रहा है। कदे आखिर इतना ही डर लगा है तो फिर क्यों लाग रही है ये तमाशे करण? इसकी अक्ल ठिकाणा लाण ती तो है ना। हाँ, बस तो अकल ठिकाणे लगाण ती ही ध्यान तो रख। भूख लाग रही, के बनाया है तने? बनाऊं के थी? चल एक काम कर, तू दूध में पत्ती गेर ले, चाय पीवांगे आराम से बैठ के, फिर खावांगे पेट भर के रोटी। ले तो फ्रिज में तो वो दूध है। देख तड़के कितनी चाय बनाई है, देख ले। मैं नाटूं थी के एक कप बना ले, देख ले। नू बिरान माटी करण लाग रही है या। उजाड़न पै तुल रही है सारा घर में। ले वो दूसरा पतीला ले ले, मैं इतना चाय पत्ती दूध काढ फ्रिज में ते। उसने देखती रही है, कितना पतीला धोना पड़ेगा। देख वो ऊपरली उसमें। और उसने देख के एक बार। आए बेबे, या झोटा तो सारा दूध पी के जा रही है, कोनी छोड़ रखा एक घूंट भी। दूध कोन्या? खाली पड़्या है फ्रिज। इसका मतलब है ना, इसने चाय ना बनाई, खाली दूध ए पी के गई है या। और फिर नू कह, मेरा कमर में दर्द है, इसका दर्द दिखा किते तै? खा खा के न पड़न लाग रही है, और के करेगी या? बहाने भरै बस दर्द के तो, खाण ने मिल जा मन्ने बस। अच्छा, अच्छा। तो इब के करां? रोटी खा ले, रोटी खावांगे, और के करेगी तू? और देख। ले यो धरया पतीला तो। ना, आ जाण दे शाम को। इसने ना एक काम कर, अकेली मत ना छोड़े। जित भी नू रहवे ना काड़ा, अकेली बैठी है, और धोरे चक्कर काटती बेल तै बांध दूं इसने एक जगह खुट्टे पे। रानी झोटी ने इसने। काम तो इसे कर रही है, अक बेल तै बांध दे, पर तेरे देवर का तो बेरा ए सै, वो हमने दोनों ने बेल तै के जीते बांध देगा, अक आड़े तै लिकड़ लियो थम। ठीक सै। दूध मंगवाओगी जब चाय बनेगी। दुनिया की सासू इतनी अच्छी है, एक म्हारा है या, कित नसीब में धरी थी, जीणा हराम कर रही है बुढंगड़, मरती भी कोना, दुनिया ना ठावे है आराम, इस खातर बेरा ना कि कौन सा कूण में बैठा है। या तो म्हारी छाती पर छड़िया धर रखी है, रोटी खा ले फेर भी। तो वही तो करने लग रही हूँ। चल। या तो लीली से, को फूटे ना। इतनी बार होगी। भाभी काम लाग रही है। भाभी, भाभी। पवन है? हाँ। आ जा। के बात है? न्यू क्यूकर? किमे ना। किमे ना, लाग रही राड़ा मजदूरां गेल काम करण। फिर के बात होगी? सारा दिन घरां बैठी रहूं सूं ठाली, कर ल्यूं किमे। ठाली बैठी रह, वा बात तो ठीक सै, फिर तेरे कड़ में दर्द हूँ, गोड्डे तेरे चाल्या ना जांदा, अर तू आड़ै काम ला री, घणी होगी तोर। तो के बात होगी? आड़े भी तो बैठी बैठी ए काम करूं सूं, अर चालती फिरती रहूंगी, ये हाथ पां चाले जावेंगे तो ठीक रहेगा शरीर भी। भाभी, हाथ पैर आली तो तेरी बात ठीक सै ले, अक भाई काम करे दे तो चलती फिरती रहेगी। फिर मैं न्यू कहूँ था, दो दो छोरे, दो दो घर में बहू, अर तू काम करती सुथरी लागेगी? अक बहू धमकाए दे तने, साची बताए दे, के बात सै? किसी बात करे सै देवर? मेरे तो बहुत बढ़िया बहू आ री सै। मैं तन्ने कहूँ सूं, भगवान इसी बहू सबके देवे। भाभी, मने तो इसा ढंग लागे है, अक तू बहुआं तै डरे है अर मने बतांदी कोनी। ना ना देवर, किसी बात करे सै, म्हारे तो बड़े भले घरां की बहू आ रही सै, बहुत इज्जत करें सै मेरी। भाभी, तू बता चाहे ना बता, वा तो दिखण लाग रही, आड़ै छोर्यां गेल छोरी हो रही तू, our new कह बड़ी भली बहू आ रही सै। साची बता दे, फिर भी तेरा देवर सूं, किमे ना किमे मदद ए करूंगा। ना ना, किमे ना, अर जा, कर ले तेरा काम, मन्ने भी क्यूं खुंड रह्या सै। अच्छा, ले भाभी, ठीक सै, मैं तो तेरी राजी खुशी बूझण आया था। इब तो न्यू है कि तेरा काम करे तो मैं काम कर लूंगा, फिर भी न्यू है ले अपने ए काम आया करे हैं। बता दिए किमे बात हो तो है, चालूं हूँ। ठीक सै। आए राम, कति कड़ पाट गई। या इतनी देर होगी इसतै बात करती है ना, जरूर किमे न किमे बात है। इसी भली तो कोन्या या, दाल में काला है, बतानी पड़ेगी निशा तै इसकी तो। ना ना, याद तो आती रहवे है, फिर वाए बात है, इब घर भी तो संभालना है। हाँ, तो ब्याह पीछे तो घर, यार, तू अच्छी बात करण लाग रही है। सासरा कोनी, मेरा खुद का घर है इब यो। निशा। हाँ, जी तो लग रहा। हाँ। फोन काट। अच्छा चल ठीक है, मैं तेरे तै बाद में बात करूँ। ठीक है। के हो गया? हो गया के? वा बूढ़ड़ी चाचा तै बात करण लाग रही है। कदे चाचा तै? हाँ, कदे सारी बात फेंक दे उसके आगे। बेबे, यो बूढ़ा तो मरवा देगा रे। यो तो एक एक बात उसके काना में पोवे जाके। जब्बे तो कई देर होगी, मन्ने तो सुणती आणा, बहुत देर होगी उससे बात करती आणा। मेरे हिसाब तै तो उसने सारी बात बता दी, और उससे आगे बात बता दी तो वो तो अपने खसम आगे जरूर पोवेगा बात, तां देख लिए तू। आपां गई काम तै। चिंता ना करे, ना क्यों कर, जब हम इस बूढ़ी का गंडा बांध सके, तो फिर वो बूढ़े ने ठिकाना लगाती आना म्हारा के वार लागेगी? तू पागल हो रही है? ठिकाना लाण ने के उन्ने मारेगी जान तै? जी तै कोनी मारूं, ये बूढ़ी के हमने जी तै मार दी। अर ऊं भी, तू या बात मत ना भूले कि हम इस घर में किस मकसद तै आ रहे हैं, बस वो याद रख। फिर भी थोड़ा तो डर लागे है ना, काल ना विक्की ना कुछ बेरा ना लाग जा। तेरा जेठ तो फिर भी भोला भाला है, उसने तो आधी बातां का बेरा लागण दूं मैं, आधी बात तो बताती भी कोना। और अगर विक्की ना बेरा लागे तो तने बेरा कितना छो है, जान तै मार देगा दोनुआं ने। देख, उसका डर तो मन्ने भी लागे, पर फिर भी इतनी तो मेरी चाले ही है उस पे। मैं जुकर कहूंगी ना, नू मान जाएगा। अरे, इतने दिन तै कहण लाग रही हूँ, फोन दवा दे, कति साफ नाट रहा है। बोले, इससे तो काम चला ले, इतने रुपये खर्च करके ने के करेगी? मैं तो उस दिन की बाट देखूँ, जिस उस दिन की तो मैं भी बाट देखण लाग रही हूँ कि मेरा हाथ में भी आईफोन आवे और गाड़ी और फिर बाहर घूमण जावां। इतने बड़े बड़े सपने देख रखे थे, सारे पर पानी ये फिर रहा। तो पानी कोनी फिरे है, इतनी मत ना सोचा कर। इब ताई तो कुछ हो पाया ना है, कितने दिन हो गया हाथी घोड़े दौड़ती आणा। तो इब हथेली पे तो सरसम पीली होवे कोनी। जितने करण लाग रहे पापड़ तो बेलने पड़ेंगे। और कोई छोटी मोटी माया है के? सारी प्रॉपर्टी बुढ़ी के नाम से। ये अपना नाम कद होगा बेरा ना, वो दिन कद आओगा, ताकि यो शुभ काम कद होगा? चिंता ना करे, आओगा वो दिन भी एक दिन। चाल एक बार नीचे चाल, आगी होगी वा, उसने बातां बातां पूछांगे एक बार, चाचा के कहा था। छो में ना बोलिए, छो में बोल्या तो वा कोनी देखा। ठीक सै, तू ए पूछ लिए। अर जब वा ना बोलेगी तो तन्ने बेरा है, मेरे छो उठेगा फिर। माँ, ये, नमस्ते माँ। नमस्ते बेटा। ठीक है? हाँ, बढ़िया। वो ठीक है माँ? हाँ, के बात है? एकली आई, बटेऊ ना आया? वो बस याड़े शादी में आ रहे थे, फिर उनने कुछ काम था। अर 2-3 दिन तक फिर वे बाद में आवैंगे, इतने में याड़े रुक जाएंगे। ठीक सै बेटा। के रात में घर ताईं छोड़ जाता, चाय पानी पी के बस माँ, घणी जल्दी में था, उनका फोन आ गया था, ज्यादा जरूरी था जाना उनका। ठीक है। अच्छा, डटेगी ना 5-6 दिन तो? हाँ, डटूंगी माँ। हाँ, यो बता माँ, तू उदास क्यों है? ना ए, इसी तै किमे बात कोन्या, मैं ठीक सूं। तेरे चेहरे तै तो न्यू लागै माँ, जाणू तू उदास है, झूठ तो नहीं बोल रहा मैं तै। ए बेटी, किसी बावली बात करे सै, मैं क्यां तै उदास होऊं थी? अर तन्ने देख के तो मैं दाऊं राजी हो रही सूं। खुश रहा कर माँ, ये तो दो दो भाभी आ रही है, बढ़िया तेरी सेवा करती होंगी। हाँ बेटी, अच्छी सेवा करे सैं। आजा भीतर, चाय पानी बना दूं सूं कुछ। ठीक है माँ, आजा। पहले गेट बंद कर आऊं, कोई कुत्ता बड़ जाएगा। लटकेगी मेरी कमर पे चोटी लटकेगी, कहीं चोरा के खटकेगी, इतनी ज्यादा मटकेगी। हाँ, तू आड़ै फोन चलाए जा, वो नीचे तूफान आ गया। कौन आ गया फर्स्ट? ए, कौन आ गया? तन्ने बेरा कोनी? के याड़ै बैठी हो, मन्ने के दिखा आड़े तै? तेरी नणद आ गई नीचे। तेरी के नणद कोन लागती? मेरी तो कितने न किमे लागती। बस तो मेरी भी ना लागती। इब नीचे चाय पानी कौन दे के आओगा उसने? उसकी माँ आप दे लेगी। बुलाई किन्ने या? मन्ने के बेरा। आई के करण है रे? तू सारी बात मेरे तै क्यों पूछण लाग रही है? मन्ने तो इस तरह पूछा जाणू तो मैं पीले चावल दे के आई हूँ, अक आ जा म्हारे घर ने। इसकी माँ ने तो ना बुला ली या? इसकी माँ ने ही बुलाई होगी, और कौन बुलावै था? कदे फोन करके न किसे के नंबर पै तै बुला ली हो। इब तो इसका आगे इस बुढ़ड़ी तै भी किमे ना कही जा, सारा काम करना पड़ेगा। मेरा बस की ना है, मैं तो नीचे भी ना जाऊंगी इब। मेरा तो या खुद की टेंशन होगी। एक तो थी है या छाती फूकड़ने भी, या दूसरी और आके गलकी आड़ै बैठ गई। इस तै दो थाली में घाल घाल के इब, और इसका अगर कुछ कह दी इसकी माँ ने, तो फिर ये अपणा भाइयां ने सिखाओगी जाके ने। Our new कोन बेरा इब कै दिन खातर आई है, कै दिन का छापा मंड्या गया यो। तो इब के करां? मेरे तो आप समझ में ना आती, मैं के करां। भाई राम जी, के परीक्षा ले रहा तू म्हारी? एक काम करना है, वो नहीं काम करण दे रहा। तू तो न्यू कहवै थी, एक बस 10-15 दिन में मैं सारे काम खत्म कर दूंगी। टोंट ना मारे। कर देगी तू, तेरा किमे बस का कोनी। इब इसका बेरा था के, अक या भी आके बैठ जागी। मेरे हिसाब तै यो काम मन्ने ही करना पड़ेगा। तो तू कर ले फिर। उम्मीद कोना मन्ने, अक तू कर देगी के, पूर पाड़ देगी के। ठीक सै, उलाहने मत ना देवे तो, तू कर ले। हाँ तो सुनी जा फिर इनकी बकवास, बनी रह नौकरानी। मैं तो को नौकरानी बनूं ना। ये दिन देखण रह गए बस। एन टैन करेगी तो ठाकर ने झोला कर दूंगी। चाल तू देखी जागी जो कुछ होगा बाद में। अच्छा, तू के चाहवे है? जुलूस कढवाना चाहवे है के? बताना चाहवे है के अक हम इसी हाँ अर इस मकसद तै बैठी हाँ अड़ै? और काम होण तै पहले ये भांडा फोड़न लाग रही है। करां के, वा बता। करना किमे कोना, नीचे जाके चाय बना के दे दे और रोटी बना के दे दे। मैं थोड़ा धूप में घाल के खाट और आराम तै सोऊंगी, कती ना जाऊं नीचे। मैं नीचे गई तो अपना बांध का माथा और खाट में पड़ूंगी जाकर, सिर पाटा है, मेरे बस की ना, अपने आप कर लेंगी। फिर या फोन करके नू उलाहने दिवाओगी, अक दोनों बहू पड़ी है उसने पाटी लिए, मेरी छोरी ने देख के राजी कोन्या। ये ननद बनाई किसने है? किसने आ जा उड़ने ठाके। और बनाई तो फिर ये बिना बुलाए मेहमान की ढाला क्यों आया करे? तेरा ना इनका घर ना काम कोना के ले हर तीसरे दिन झोला ठा के आ जा है। इसकी सासू ससुरे कुछ भी ना कहते के खप्पर भरणी ने नू ना आके ले अपना घर बसा ले, आड़ा आके बैठेगी लेके झोला इन्हें। ईमान और सिखा के जाओगी, देखिए तू, इसी भी ना है कि इसने समझा जावे, अक अच्छी तरह रहा कर बहुआं गेला ना, उल्टी सीख लगा के जागी इसके। हाँ तो या चाहे कितना ही सिखा ले, बूढ़ी ने तो वही करना है जो हम करवाओगे। बूढ़ी के भीतर तुम्हारी नाम का डर बढ़ रहा है। यो डर भी लिकड़ जाएगा, 2-3 दिन रहेगी ना, तो इसकी तो ऐस आ जाएगी, या तो खाट पर रोटी लेवेगी। और देनी पड़ेगी फिर मजबूरी में। 2-3 दिन के बाद रे। 3 दिन के बाद ये इतना तो सर पे बैठ जाएगी या। कोई बात कोनी, इब तो 2-3 दिन वेट करना ही पड़ेगा, और तो कोई चारा भी कोना अपने धोरे। ये कागजां में भी टाइम लागेगा, ये तो न्यू कहा था 2 दिन लागेंगे। तेरे 2 दिन ना आवे। बेबे, सरकारी काम सै, कोई छोटी मोटी चीज नाम कोनी करवाणी, अक मार दिया दस्तक, हो गए तैयार। पेपर पर लिख ल्याई पेन तै अक ले, यो चीज है अर या इसकी देणी है, मैं लिख के दे दूँ हूँ। मेरा तो फोन भी खराब हो रहा है, मैं तो न्यू सोचूं थी तावळ सी अपना फोन ले आऊं, पर ना, उम्मीद ही छोड़ राखी है मन्ने तो, अक मेरा फोन भी आओगा के कदे। मैं भी किमे नई चीज ले आऊंगी कदे इस घर में। तो न्यू ना वो करा कर, ले आइए। चिंता तो मन्ने भी हो रही है। ये नीचे चाल, नहीं वा दोनों माँ बेटी ना अड़ा ऊपर ही टप के आवेंगी। ओ तेरे का दाए घणा हो रहा। अरे विक्की, अरे छोरा, के बात है? रूह कोन जोड़दा ने। राम राम चा। राम राम। ठीक सो के? मैं तो ठीक सूं बेटा, तेरा के ज्ञान है? बढ़िया चाचा, अपने सवेरे नौकरी पे जावां, शाम ने आ जावां, भगवान की दया तै आशीर्वाद हो रहा ऊपरला का। चलो अच्छी ये बात सै, ऊपरला का आशीर्वाद रहे जा। मैं न्यू कहूं था किमे थोड़ा बहुत घर कानी भी ध्यान दिया करो, घरां के भी रहे मेरे, ड्यूटी ड्यूटी तो करे जाओ, अच्छी ये बात सै ले। चाचा। हाँ। घर का तमने बेरा ही है, थारली बोड़िया है, माँ है, अपना टाइम पास हो जाए बेचारिया का। मैं कमाऊंगा नहीं तो फिर किस तरह काम चलेगा? भाई है, भाई बाहर कमाण लग रहा है, सारी सोचनी पड़े, के करां। बेटा, इस बात ने मानूं हूँ भाई, कमाए बिना तो काम चाले कोनी। क्यों घरां बैठे तो भरे कुएं रित ज्या। फिर मेरा कहने का मतलब यो है, घरां के हो रहा है, के नहीं हो रहा है, उस बात का भी मर्द माणस ने ध्यान रखना पड़ेगा। उस बात की कोई के होता चाचा घर में? घर में सब मौज है। बावला बेटा है, मौज न्यू होया करे बेटा। घर में बहुत सी इसी चीज हो कई बै अक माणस ने दिखे कोनी। अर मैं तेरा चाचा लागूं, उम्र में तेरे तै बड़ा हूँ, मन्ने तो दुनियादारी तेरे तै फालतू देखी है। मैं तो तेरे तै एक इशारा देना चाहूँ हूँ, जितना जल्दी समझेगा ना, तेरे खातर फायदा होगा बेटा। तो चाचा बता तो, बात के है? बेटा, बात तो के है, अर मैं सागी होंदा तो क्यों बतांदा सुथरा लागूं। पड़ोसी रह गया भाई, पड़ोसी का घणा हक कोनी होंदा। चाचा, किसी बात करण लाग रहे हो तुम? पड़ोसी, सागी, तुम बड़े हो, मेरे बाप की उम्र के हो, म्हारे खातर किमे करोगे तो गलत थोड़ी करोगे, और किमे बताओगे तो गलत थोड़ी बताओगे। बेटा, या बात मैं समझूं हूँ, अक बड़े स्याणे जो बतावेंगे ना, सही बतावेंगे। फिर आजकल भाई विश्वास भी तो कोई चीज हो है। मैं तो घर कानी गया था, अर गया के था, गाल में हो लिकड़ूं था, उड़े देख्या तो भाई पां तले धरती लिकड़ गई मेरी तो। मैं बैठी शीशे आगे सांझी पत्तण लाग रही, घर के काम कौन करेगा? ये डाबरे का ढोला क्या पड़ा? तेरा बाप आओगा मांजण के नौकर लेकर आई सै? माँ, बाप क्यों आओगा? बर्तन तो मैं ही मांजूंगी ना। मांज ले फिर, जबान क्यूकर लड़ाण लाग रही सै? अर बन गई मेरी चाह? माँ, चाह की कोड़ कही है? कानां में क्या बोल रही सै? सुणती कोन्या के तन्ने? कोड़ कही थी? दूध में पत्ती गेर के दे दे। ये बना देंगे बस 2 मिनट। बना दे। हाँ, पहले तो सब्जी की कही थी, मैं तो सब्जी की तैयारी करूँ। अच्छा, एक एक चीज तेरे ते लिख लिख के दूंगी अक ये भी कर दे, ये भी कर दे। तन्ने अपने आप ने ना बेरा, टाइम हो रहा सै। तो ये बना दूंगी चाह। बोलो भी सारे स्यामी। फिर माँ ने जवाब देवांगे जब न्यू कहोगे चुपचाप सुनो। फालतू तो बोलने की जरूरत है, अपना काम कर ले। अब पकड़ के नाट गो दूंगी डोबरे में, तेरे थोबड़े गेल्या मांजूंगी डिकासणा में। कर ले काम में। तो माँ, या बात आप आराम से समझा सको ना। आए, ये मिर्चा का क्या कर रखा सै? फरीकी आवे हैं, अर तेरे बाप के घर तै आवे सै? माँ, इबे के काम, दो ही हाथ है म्हारे। दो हाथ सै, इन्हें तो पहले भी साफ करके धर सके है, ये गला के धर दी तन्ने। ना है बस की तै मंगा क्यों करे? एक कर दूंगी मैं साफ। चाय बनाऊं? इब इनका हाथ लगा के बैठ जाइए, चाह मत बनाइए मेरे खातरे। माँ, एक बार न्यू बता दो, पहले काम कौन सा करना? तू जिस काम लगाई सै ना, वो काम कर ले। फालतू बोलण की जरूरत ना सै। एक लिस्ट बना के दे दूं तमने, पर्चा छपवा दूं, कोड पर के काम करना सै। हीरोइन बन जा, ये ओढ़ने ने सर पर ना घेर सकती। आड़े की बहू थोड़ी है, हीरोइन है तू तो बम्बई की। ये काम ना कर लिया करे, मैं तो पकड़ के गुद्दी और गैस पर धर दूंगी। ढंग का तो बना के ले जा। बस बेटा, मैं तो तन्ने यह कहूँगा, अक जो कुछ भी करे, सोच समझ के। बड़ना भाई तो बारणा रहे है, ये बड्डा तो छोटा तो घर में मर्द माणस तू है, जल्दबाजी में कोई फैसला ना लिए, कदे पाछे पछताणा पड़े। क्यों तड़के मेरा ही भूंड बन जा, अक चाचा ने बताई थी अर छोरे ने यो कदम उठा दिया। समझा ना मेरी बात ने? समझूं चाचा मैं सारी। हाँ, देख बेटा, अर आगे तू और घणा समझदार सै, नौकरी करे है, दुनियादारी तू भी देखे है, पढ़्या लिख्या है, अनपढ़ तो किमे सै कोनी ना, अक ठा जेली, करपट मेली, वो काम करेगा, है ना? और घणी तो मैं के कहूँगा ना, सुथरा भी लागूं कोनी, न्यू कह देंगे, अक भई बड्डा स्याणा होके चुगलखोरी करे है। ना, चुगलखोरी के होती चाचा, सच्चाई बेरा पाटे तो उसमें कोई दुख थोड़ी आया करे। बेटा, सच्चाई कड़वी हो है, है ना? और जो हर एक आदमी बर्दाश्त कोनी करे। ठीक है, मैं तो चालूँ। ठीक है चाचा। शीला। हे सोनिया, ठीक है? हाँ, तू ठीक है? हाँ, ठीक हूँ। घणे दिन में दिखी। के करूँ सोनिया, आऊँ हूँ अर जब चली जाऊँ, काम में इतना होया रहे। आवे तो कम तै कम घरां तो आ जाया कर, काम तो सबके न्यूए चाल रहा है। यार, मैं आई थी, पर तू पाई कोन्या। ए, मैं पीजी जा रही होगी पढ़ाई करण खातर। अरे, मन्ने न्यू सोची मैं इब आऊंगी, इतने तू आ गई। मन्ने तू देख ली आती। बढ़िया हो गया, फिर मिल लिए। ठीक है, इब मैं रुकूंगी, आराम तै बात करांगे दोनों। ठीक है, कई दिन रुक के जाइए। शीला, तू एक काम कर, इब्बे चाल मेरी गैल। यार सोनिया, बताऊं, मैं चाल तो पड़ती, पर भाभी को ना, मन्ने 1.5 घंटा हो गया आई ने, बेरा ना कित जा रही है। वो आओगी ना जब जरूर आऊंगी पक्का कती। ठीक है, आइए जरूर, मैं तेरी बाट देखूंगी। कती जरूर आऊंगी, कती पक्का वादा रहा, ठीक है? हाँ। हे राम, मैं तो चाह धरी थी, माँ ने कही थी। ले माँ, चाह पी ले। आई, तू तेरी ना लेके आई? बस मैंने इब्बे पी थी थोड़ी अन पहला। ठीक सै। अरे माँ, एक बात पूछूं, बुरा ना मानना तो। हाँ बेटा, पूछ। मेरी भाभी कित जा रही है? मन्ने 1.5 घंटा हो लिया आई ने, बता के नहीं जाया करे के वे कित जा रही है, इतनी वार वार ती बाहर रहा करे। ए बेटी, जा रही होंगी किते, तू क्यों चिंता ले रही सै? अर तन्ने भूख लाग रही होगी, बैठ तू, या मैं तेरे ताईं रोटी बना ल्याऊं सूं के मैं। अरी माँ, इसी बात करण लाग रही, मैं आड़े रह के इतनी बड़ी होई हूँ, और मैं आ रही, तू रोटी बनाओगी, मैं खाऊंगी? मैं ल्याऊं बना के, तू भी खाइए और मैं भी खाऊंगी, दोनों माँ बेटी खावांगी, ठीक है माँ? बेटी, तू थक के आ रही सै। कोई बात ना माँ, आगे आई तो बैठी बैठी थी ना। ठीक है। नू बता माँ, के खाओगी, के बना के ल्याऊं तेरे ती? ए बेटी, तू कुछ भी बना ल्या, जो किमे भी बनावे सै तू बढ़िया बनावे है, वही खा लेंगे मैं तो। ठीक है माँ, कती इतनी बढ़िया ही चीज ल्याऊंगी बना के अपनी माँ ती, और दोनों खावांगे बैठ के। ए शीला, तू एक बार प्याज टमाटर छोंक के ना जो बनाया करती, वे बना दे ने, घणे दिन हो गए खाए। इब ल्याई माँ बना के, मन्ने बेरा तेरी घणी फेवरेट है वा, उन गेल तो तू दो रोटी फालतू खाया करती, कती इब ल्याई बना के, ठीक है? ठीक सै। सही ए कहवैं हैं, माँ की तो बेटी होवै सै, अर बेटी आए पाछे मैं अपने सारे दुख दर्द भूल जा सूं। कोई दिन तो बढ़िया जी लाग जा सै। जीजी। दीदी नमस्ते। नमस्ते दीदी। नमस्ते, नमस्ते। कित जा रहे थे थम? वो ऊपर जा रहे थे हम धूप में। मन्ने 1.5 घंटा हो लिया आई ने। हमने तो बेरा ही कोनी लाग्या, ना थमने रुक्का मारया, ना माँ ने बताई। अच्छा। थम के करण लाग रहे हो? माँ तो वा माड़ी सब्जी बनाऊं थी अर रोटी बनाऊं, भूख लाग रही है माँ ने। बता जीजी, आप क्यों दुखी होण लाग रहे हो? दो दो भाभी रही घर में, हम बना लेंगे। मन्ने सोची वे बाहर जा रही है, इतने मैं बना ल्यूं, कुछ काम जा रही होगे थम। ना, बाहर कित, छत पे बैठे थे हम तो, धूप सेकां थे। और सुबह माँ खातर दलिया बनाया था हमने, और शायद माँ ने भूख लाग रही होगी, है ना? हाँ। ठीक है, बना ल्यो, मैं भी थक रही हूँ, सफर में तो आई थी ना, आराम कर ल्यूं थोड़ा सा। हाँ, ठीक तो है। कर ल्यो आराम, हम आप आराम कर ल्यो, मैं बना दूँ रोटी। ठीक है। 2 मिनट में। सब गेट हुआ पड़ा दोनों माँ बेटियां का, कितना और आई। और सब्जी देख कितनी है, मटर की याद करण लाग रही है, देख। माँ तो थी चटोरी, या बेटी और आगी छाती फूकण ने। इस ढूंढ का आग लगा दो, गेर की मटिया तेल दोनों। ये मटर है ना, मैंने नू छोड़ी थी, मखा दिन में पुलाव बना लेंगे, उसमें काम आ जाएंगी। बना दिया पुलाव, खा ले भी हो पुलाव। सांडनी ने ओज दी सारी इसमें। पर भरणी बुला के बैठे अड़े, के करेगी वो? बना ले रोटी, मैं बना लूंगी, उसने तो ना कही एक बार भी। फिर तू उड़ै उसका आगे सांप भी बनना चाहवे है, और फिर उसका काम की भी कह दे। किसी दिनों कह देती, ले मैं कर देती आरता, फिर 2 मिनट लगेंगी मन्ने, फोड़ दूंगी मैं भांडा इनका। अबे बस, बस, इतनी भी कोनी शक्ति दिखानी अड़ै के तू ज्वालामुखी प्रकट कर दे। फिर थोड़ा शांत है, प्यार ते भी करवा सके है कोई काम है। मान तन्ने लग गया है, काम करके देगी या। और पहनावा देख, के पहर के आ रही है, अड़ै ब्याह में आ रही है या? लाचा। बन के आ रही है गुजरी। गुजरी लागै है। शीशे में जड़वा दो इसने ठा कै नो की नो। अर इसकी माँ ने बैठा दो इसकी पहरेदारी खातर, कदे मेरी बूजी कै वो ना लाग जा। या तो दुखी करके करना पड़ेगा ये। इब आटा लगा ले, ले, रोटी की कह दी, रोटी बनानी पड़ेगी। मैं तो न्यू सोचूं थी, अब थोड़ी देर बाद चला, तू तेरे भी न्यू आग लगी रहेगी। चल नीचे, चल नीचे, इब आ जा नीचे। 2 मिनट और ना बैठेगा, इतनी देर में रोटी सब्जी बना देती है। मैं तो इब 1 मिनट लागेगी, कुकर ने मूधा मार दूंगी फिर। तेरे जत्थू लागेंगी फिर आंदी फिर। ये उल्टे काम मत ना करया कर तू। ठीक सै, तो बना ले रोटी, बना ले। बेरा ना कर, खप्पर भरनी आ गई, छाती फूका। माए। हाँ रे। के बात है? इस घर ना बसण दे, कोनी बसण दे ढंग तै। के बात होगी बेटा? इब या भी कमी रह गई के बात की भी? मैं तो न्यू सोचे जाऊँ हूँ ना, मेरी माँ तो बहुत बढ़िया है, मेरी माँ सही सै, मेरी माँ कदे गलत करे कोनी। मन्ने तो दुनिया ते बेरा पाटण लाग रहा है कि मेरी माँ तो और ही इतिहास रचण लाग रही है। के कर दिया मन्ने? के कोनी करया माँ, मन्ने न्यू बता दे, के गलती कर राखी इन बहुआं ने, हैं? सवेर ते लेके शाम तक बावला की ढाल लागी रहे हैं, 24 घंटे तेरा आगे पीछे हांडे जा, तेरी सेवा में कमी नहीं छोड़ दी। उसके बाद तू इनकी जिंदगी खराब करण लाग रही है, पकड़ पकड़ के फेंक के मारे इनने। सोच लिया कर थोड़ा बहुत माँ, मैं तेरे आगे कत्ता अच्छा कोन लागू, या दुनिया देखेगी न्यू सोचेगी, देख बालक के सुनाण लागे। बेटा, इसी तो किम्मे बात कोनी। अच्छा, इसी किम्मे बात कोनी है? झूठ न्यारा बोले है। ये कहंदी हो ना तो मैं मान लूं, ले भाई गलत होगी, झूठ बोलती होंगी। मेरी तो दुनिया बतावे है, दुनिया ने सबने दिखा है, पूरे सब आवा जावा है बाहर तक, सब लोग देखे हैं तमाशे जो हुए थारे, बाहर तक रुक के जाए। अरे बेटा, तेरे आगे किसने के कह दिया? इसका मतलब जिसने मेरे ते बताई है ना, उन्ने सही ए बताई है। देख किस तरह नाम पूछण लाग रही है, उसके और जाके फिर माथा में पड़ जाइए, फोड़ दिए फिर उसका सिर जाके। ना बेटा, मैं तो किहे ने किम्मे ना कहती। कहण लाग रही माँ, और किस तरह कहोगी? इस तरह नू बैठी रह जमा, जणा बेरा ना कितनी की बीमार सै, कितनी की दुखी हो रही सै। ना बेटा, मैं के कहूंगी, चुप चुप करके सब किमे बूझ ले माँ, ठीक है? नू देख ले, कम से कम बड़ला भाई रस्या कोनी। मैं सवेरे लिकड़ूं कमाण खातर, रात ने घर ने बड़ूं हूँ, उसमें तो मन्ने चैन ते जी लेण दो। ठीक है, पाछे मैं किसे ने किम्मे ना कहूँ। हाँ, तो क्यां तर कहनी है, मेरी यही चीज कोनी समझ में आ री। तन्ने टाइम पर टूक मिलण लाग रही, टाइम पर रोटी मिलण लाग रही, भगवान की दया तै सब क्यां की मौज रही है। उसके बाद भी वे, पर वे तो डरती मेरे तै कहंदी कोनी। इब्बे भी के उन्ने थोड़ी बताई है मेरे तै। ठीक सै। ठीक सै। अरे आदमी ने सोचना चाहिए, तने सब किमे बिना करे मिलण लाग रहा है। बढ़िया बहू आ री तेरे घर ने, बढ़िया सेवा करे है, सवेरे तने उठण नहीं देती, खाट पर तो बैठे बैठे सब किमे मिलण लाग रहा है, रात ने आराम तै मौज तै सो, पूजा कर, भक्ति में ध्यान दे, अपना सत्संग कर। बहुआं गैल खापा मारण में के फायदा, उनका गैल माथा मारण में के फायदा बता? पर नहीं, आदत तै लाचार हो जाए ना आदमी, वो नुए करया करे। ये दुनिया तमाशे देखे बता, उड़ै लोगां के पड़ोसियां के जिगरे चाल रहे हैं, विक्की की माँ बहुआं ने सेधै है, विक्की की माँ बहुआं ने जीण कोन देंदी। पर ना, माँ ने तो आदत हो रही है, भला जिसकी उतर जा लोई, उसका के करेगा कोई? मैं बहुआं ने दुखी करूँ सूं, यो गाम रुक्के मारे सै। ठीक है बेटा। तो मन्ने के उर्दू में कही है माँ, मन्ने भी या बात कही है कि तू बहुआं ने दुखी करे है, क्यों इन बातां ने बार बार घुमाण लाग रही, बार बार बोलण लाग रही है? ठीक सै बेटा, जै तन्ने न्यू लागे ना, मैं इब पाछे किहे ने कुछ ना कहूँ। हाँ तो ना कहिए फिर। बेरा ना कौण के सिखावे है, के गाम राम कती आंधा हो रहा है। सुनो के? सुणन लाग रहा हूँ मैं तो सारी यार। नींद आण लागी लास्ट में, मैं सोए जाता 2-4 मिनट और नहीं आती तो। काम भी तो करना जरूरी है। इब घर का काम ना करूँ तो फिर थारी माँ चिल्लावेगी। एक बात बताओ, बतानी के बात तो मन्ने बतानी है। कई दिन तै सोचण लाग रही हूँ, थारे तै बताऊँ के ना बताऊँ, पर थारा यो गोरीला सा मुंह देख के डर लागण लाग जा, कदे आड़े मन्ने धमका दो। ओहो, धमका दो। बल्ले शेर की बात होगी तो सुनी भी जागी। के बात है, बोल। सीधे होकर बैठ जाओ तो, न्यू आकड़ के ना बैठो। घणी आकड़ में रहोगे सारी हाण। कदे प्यार ते भी बोल लिया करो, स्माइल लिया करो इस फेस पे। बनाए रखो 24 घंटे यो खड़ूस सा मुंह। यही बात थी के? ना। तो फिर जो बात है वो बता ना। कि मैं बात करूँ, सो जाओ आराम तै। बस, होगी रामायण खत्म। तो फिर इस बात कोनी, सो जाओ आराम तै। जो बात सै वा बता, के बात थी? न्यू कहवै थी, बताणा भी चाहूँ, बताती कोनी, डर लाग गया है। के बात सै? मेरे तै किमे गलती हो रही है? मन्ने के बेरा, इस चीज का तन्ने बेरा होना चाहिए। मैं थारे घर में किसी चीज की कमी राख रही हूँ? भाई काम ना करती, टाइम पे उठती कोनी, या कि तेरी माँ की सेवा कोनी करती, थारे घर तै बाहर गेर के आऊँ हूँ। अरे मन्ने के बेरा इन चीजां का यार, मन्ने टाइम पर रोटी मिलण लाग रही, टाइम पर कपड़े मिलण लाग रहे, प्रेस होया है। बात के है वा बता। बात या है कि अपनी माँ ने भी समझा लो एक बार। बोले यार, सारा दिन रामायण देखी और सबकी मैं सुणा दी कहाणी। लास्ट में बैठ कर सीता किसका बाप था। मैं अच्छी ढाल माँ तै समझा के आया हूँ। इब 1 घंटा माँ गैल माथा मारा था मन्ने आके। मन्ने तो ना बेरा ना, मैं तो अपने काम में लाग रही थी। थारा बेरा लागे है किस टाइम आओ हो और किस टाइम जाओ हो? ना तन्ने के बेरा, तू मेरी लुगाई थोड़ी सै। ना पड़ोसियां की सूं। वो तेरी मर्जी सै, इतनी मन में तो जा फिर। किमे घणे नहीं बोलण लाग रहे और? सच्चाई बोलूं हूँ, भाषण देण लाग रही बैठे बैठे। हाँ तो फिर यो कौन सा तरीका तो जो बात सै वा बोल ना तू, माँ ने किमे कही है तो मेरे तै बता, मन्ने माँ तै समझा भी दी बाकी दिन में। जो बात मन्ने सुणने मिली। तेरी माँ कहती के कोनी, मेरे घर में के नाम है, टाइम तै उठते कोनी, मेरे घर का रूल रेगुलेशन तमने बिगाड़ राख्या है, काम कोई ढंग का करते ना, ना मेरी सेवा करते, ना थारे, थम खुद भी देखते होगे या चीज तो। थारे आगे भी हम सेवा पाणी करें हां अक ना करते, पाछे तै भी हम न्यू ए राखां हां माँ ने, म्हारी माँ सै। पर बेरा कोनी फिर भी, मैं और बेबे तो चाहे कितना ही काम कर ले, तेरी माँ ने तो बस एक सुई के तार की ढाला, उसमें धागे की ढाला पोणी ना सुई में के, कि ये बहू दोनों जणी। असल में तो भाण आगी, अब बण क्यूकर रही है इनकी। ठीक सै, और कुछ? किमे कोनी, हट लो। इस चीज पर तो मेरी कई देर बहस हो ली, मन्ने माँ समझा भी दी, ठीक है, और बार बार ये कहने की जरूरत भी नहीं तन्ने, समझ जाएगी अपना आप ही। तो आराम तै या बात बोल भी सको कि मन्ने समझाई है। तो कह तो दी थी, और कई तरह डीजे बजवा के तन्ने गीत गा गवाऊं लुगाइयां ने बुलवा के। ठीक सै, कह दी तो। ठीक सै। के बात भाभी, न्यू किस तरह टूट सी रही? कुछ ना देवर, बस थोड़ा सा काम जा रही थी। बड़े ढीले ढीले ही चल रही, न्यू कब तक चलेगा? ये उम्र की गैल में ढीले चलांगे, बेरा ना कद राम का बुलावा आ जा। अच्छा, मैं एक बात और करना चाहूँ था। हाँ, बता। तेरे तै। मेरा छोरा ना कोर्ट में लग रहा, वकील के लवै। हाँ। मेरा अपना। हाँ। आई समझ, थारा बालक कोर्ट में लग रहा, और उसके अलावा थारे घर तक कागज जा रहे। वे मन्ने नहीं पता क्यां के जा रहे। किमे काम होगा विक्की का? मन्ने भी ना बेरा देवर। विक्की ने भी नहीं बताया कोई ऐसा काम, भाई कोर्ट का काम है, वो मेरे तै तो जरूर बता देता, भाई चाचा यो काम हमने करवाना है। और विक्की ने न्यू पता है भाई छोरा वहां से कोर्ट में काम करे। तो फिर उस तै न्यारा तो देवर कौन पूछा था हमारे उन कागजों की जांच काढ, वे कागज कैसे जा रहे? किसी बात करे सै? मैं कौन सी पढ़ी लिखी सूं, मैं किते घर तै बाहर जानती ना, ना मन्ने क्यां का बेरा। यो काम कै तो बालक संभाले, कै तेरा भाई संभाला करता। मन्ने तो के सै, अपना एक आधा घर का टहला कर ल्यूं हूँ, अर दो रोटी खा ल्यूं हूँ। तो फिर विक्की तै पूछ ले, पूछ के देख। ठीक है, करूँगी। तो पता लग जाएगा भई वे कागज कैसे जा रहे। ना तो भाई ने बूझ लिए, न्यू कह भाई किसने दिए सै, कित आए हैं, कदे और किसे का धोखा लग रहा हो, म्हारे ना हो। नहीं, नहीं, थारे ही हैं। अच्छा। थारे घर तक कागज जा रहे। जो तम नहीं पूछो तो फिर मैं पूछ लूँ विक्की तै। ठीक सै, कोई बात कोनी, इसमें तो बड़ी बात ना, आप बूझ लियो। चलो ठीक है, मैं बूझ लूँ उसने। ठीक सै। ठीक सै, तो शाम शाम ने मिलेगा मन्ने वो। घर में बालक राजी सैं? हाँ, ठीक ठाक सब। और वो मेरी दुरानी? वो भी ठीक है, बढ़िया, बहुत बढ़िया। ठीक सै। ठीक है, मिल लूँगा मैं उसने शाम ने। अच्छा भाई। अरे भाई, पाँच चार पत्थर, लंच का टाइम भी होने वाला है। चल, दो उठा दो। अरे संजय। चाचा, राम राम। अरे राम राम तो तेरी ठीक सै। के करण लाग रहा तू? पर चाचा रह गए चार पांच पत्थर से, मैं कहीं भी गए तो काम निमट जाएगा, लंच पाछे फिर कुछ कर लेंगे। ये पत्थर तो ठीक सै, रह गए जो रह गए, यो काम भी बन जाएगा। फेर मैं तन्ने एक बात समझाणा चाहूँ, मेरी बात नै पल्ला बांध लिए। के बात होगी चाचा? ये बाहर भीतर की बातां पे ध्यान थोड़ा दे, और घर का जो काम है तेरा, इस पर काम ज्यादा दे। इस पर ध्यान देगा ना, तो तेरा मालिक भी खुश रहेगा, दो आने तेरी गोज में आवैंगे। बाहर भीतर आजा छोड़ दे, ठीक सै ना? नहीं चाचा, ऐसी बात नहीं भाई, बिल्कुल ध्यान रखा है। जिस तो मैं काम करूँ नी, मेरी मेहनत राखता कोनी, 1 रुपया फालतू दे के भेजे। तो वो तो मेहनत कोन राखदा, ये बाहर भीतर की बकवास क्यों करया करे तू? मैं या समझाऊं तन्ने, मेरी समझ में बनी आंदी के तेरे? चाचा, समझ में तो सारी आ, फिर मेरी भी सुन लो आप। हाँ। नहीं, मैं तो कुछ कह नहीं सकता, लेकिन आप तो भाई के घर जाओ। फिर? जो माँ जी के साथ हो रहा ना, बहुत नाइंसाफी हो रही, मन्ने अच्छा नहीं लगता। मेरी बात सुन, तू भी बाहर का और मैं भी बाहर का, दूसरा घर में के हो रहा है, के नहीं हो रहा है, तन्ने ठेका ले रखा है, हैं? तो क्या चौधरी बने है, तन्ने फंसा देंगे। इस काम ते भी जागा, हांडा तारे भुगतदा, मेरे को फर्क ना पड़ता है। और मैं तो तन्ने या कहूँ, जितना फायदा ठा जा, फायदा ठा ले। अपना काम सै पीसे कमाना, वे कमा, बावला भाई, इसा मौका रोज कोनी आया करे है। चाचा, बात तो तू सही कहवै, पर मेरे बाप ने मुझे एक ही बात सिखाई थी, बेटा थोड़ा खा लिए, मेहनत का खा लिए। पर चाचा, मेरे पैसा कोनी खाया जावे। ना खाया जा तो इन पाथरां गेल्या पाथर यार, किम्मे कोनी लिकड़े। इन 500 रुपया में के कर लेगा? ढंग से दाल रोटी भी ना खा सकेगा। चाचा, मैं तो नू समझू था, तम मेरे बाप के हाण की उम्र के हो, मका आप कुछ अच्छी बात तो बताओगे, तो मन्ने क्या पता, तम तो उसते भी गए गुजरे हो। रे अच्छी बताण लाग रहा तन्ने, तेरे काम आण की। अरे मेरी बात सुन, मन्ने तो दो ए बात सीखी है, मौके का फायदा ठाणा और दुश्मन का नामो निशान मिटाणा। अपने किम्मे आंट कोनी लागती ना, पड़ोसी है मेरा पता सागी सै को, लठ बाजण दे उनके, और तू भी घणी मेर ना लिया करे, ठीक सै ना? ना तो मैं कहूँ वो ए काम हो जाए तेरे गेल। कोई बात नहीं चाचा। तो अन्य रोजगार करा तो खू जाएगा। नुन्ना के देखा है, नुन्ना रेत पड़्या है, यो भी तेरे बरगा है। नुन्ना के देखा है, नुन्ना रेत पड़्या है, यो भी तेरे बरगा सै। ठोकर के गैल उड़ा जे हैं। तो चाय घूंट मिली सै, गाड़ा में लाग रहा है। पी ली थी चाचा, चाय तो। पी ली, चाय पीण का है। मैं तन्ने कहूँ दूध पीण की, तो चाह में राजी सै। एक कही है किसे ने, गंदी नाली है गेड़े, गंदी नाली का मैं रिंग के राजी सै। उन्हें गंगा नवा ले, कोई फायदा कोनी। इज्जत की चाय भी मिल जाए चाचा, वो भी बहुत सै। और रहण दे इज्जत के ढोल पिटण में, कर ले काम तेरा। एक जोटा समझ अंदर कोनी समझ में आवे तेरे। होगी थी मेरी बात में तो भाई। बस ये मैं आया हूँ यार, ये गाड़ी धोऊंगा, धो के फिर निकलूंगा। हाँ, ठीक है। अरे भाई। चाचा राम राम। राम राम भाई। ठीक भी है? हाँ बढ़िया, चाचा बताओ। अरे बताऊं के भाई, तेरी माँ गेलो जो अत्याचार हो रहा है ना, वो ठीक नहीं हो रहा। माँ गेलो अत्याचार? हाँ, जो तेरी बहू आ रहा है, दोनों की दोनों बहू मन्ने देखी, तेरे सामने तो सफाई तारा कुछ और है। कति सती सावित्री बना। हाँ, तो वे तो चाचा करे हैं माँ की सेवा, तो उनसे ज्यादा कोई कोनी तेरी करता। समझ में पूरी सेवा करे ना। हाँ। लेकिन हकीकत ये है बेटे कि वे कतई सेवा नहीं करती। इतना बुरा हाल तेरी माँ का करें कि इतना बुरा हाल तो कैदी का भी नहीं होता। चाचा, किसी बात करण लाग रहे हो? कमाल। मैं के घर में कोन रहंदा? हकीकत ही कह रहा मैं भी। मन्ने अपने कानों तै सुनी है और आंखों तै देखी है, मैं तेरी माँ के धोरै गया था। के बताऊं, आज तेरा भाई होता तो शायद मन्ने ये दिन ना देखने पड़ते। और उसके जाए पाछे मेरी बिरान माटी कर राखी है इन बहुआं ने। एक तो वो बाहर रहवै सै, के हो गया, होगा तो फोन आ गया, कदे बहू धोरै आ गया, कभी के धोरै आ गया, थोड़ी बहुत बातचीत होवे है। न्यू सोचूं मैं बाहर बैठा बैठा इन्हें क्यों दुखी करूं। अरे विक्की, इतने घरां रहवे है, इतने तो ये बहू इतनी अच्छी बनी रहे है, जण तो मेरी खूब सेवा करे है। पाँ दाबेंगी, माँ माँ करके ने मुंह नहीं सूखता इनका। अर चुकर विक्की घर तै चल्या जावे है, मेरे पकड़ के ने बाल, कदे यो कर ले, कदे यो कर ले, मेरी वा बिरान माटी राखे है। चुलसी ना होती और ऊपर तै धमकियां दे है। जे तन्ने किमे अपने छोरे तै बता दी, तो हम तेरे छोरे ने भी छोड़ जावांगे और तन्ने भी। मेरे तो न्यू समझ में नहीं आ रही, करूँ तो करूँ के। चुपचाप सहण तै न्यारा। मेरे धोरै और कोई राह नहीं सै। कोई नहीं भाभी, तू रोवै नहीं। आज मैं इन बहुआं तै ही बात करूंगा। मैं ही लेऊंगा इनकी क्लास। ना ना देवर, तन्नै तेरे दोस्त की कसम, इसा कुछ ना करिए। मैं नहीं चाहती अक मेरे बालक मेरे तै दूर हो जावें। न्यू चाहूँ हूँ उनका घर बस्या रह जा। देख बेटा, जो मन्नै देख्या सुण्या, वो मन्नै तेरे तै बता दिया। तू पढ़्या लिख्या बालक है, इब आगे तन्नै करना है, सोच समझ के जो करना है। जाण नै तेरे घर मैं भी जा सकूँ, बहुआं नै कहीं अगर ऊंच नीच कर दी भाई, बेइज्जती कर दी भाई, वो मेरे पै बर्दाश्त नहीं होनी। कोई ना। ठीक है बेटा? मैं कर लूंगा बात। हाँ, ठीक। ओके। चाय चुय बनवा दूँ, आ जाओ घर में। ना, बस धन्यवाद। ठीक है चाचा, राम राम। राम राम। डाल दिया सारा कबाड़ इसमें। भाभी। और तो। अरे भाभी। हाँ जीजी, क्या हो गया? एक बात करनी थी मन्नै थारे तै। के बात करनी है, बताओ। मैं नीचे नू देखूं थी, अक भाई ना माँ नै घणी सुनान लाग रहा था। के बात हो रही है? हम तो याड़ै काम लाग रहे, बात का तो हमनै भी ना बेरा, के बात हो रही है? क्यां तै सुनान लाग रहे थे, कोई बात होगी के नीचे? मैं थारे तै बस इतनी पूछूं, थारी सासू बहुआं की कोई लड़ाई माची थी? अक भाई उसका छो मान ले भाई भुई नै सुन लियो, उस तै सुनांदा हो, के बात होई है, नू बताओ। ना, म्हारी तो माँ की गेल्यां कोई बात भी ना हुई, बल्कि माँ की ये बात का बेरा लाग गया होगा थारे भाई नै। अक हम इतना काम भी करें और फिर भी माँ हमनै धमका दे है किसे बात पे। हाँ, या ही बात हो सकै है जीजी। है ना? क्योंकि सारा दिन तो काम करां और फिर भी माँ नै डांट मारी जा है। या थारे भाई नै सुन ली होगी, जाती कहता होगा माँ नै। या बात तो काल की मैं भी देखण लाग रही। जब तै मैं आई हूँ ना, थाम कती आगे पीछे सारे ढाल नू फिरे जाओ, माँ के नू ल्याऊं माँ, नू ल्याऊं माँ, इतनी सेवा करो थाम। जीजी, 4 बजे उठ के लागां दोनों बाहण काम के, अर माँ नै खाट पर रोटी देवां, खाट पर चाह, खाट पर पाणी, और इसतै बाध के हो सकै है? ताता पाणी बाल्टी में घाल के बाथरूम में धर आवां हां, और ताता पाणी बाल्टी में घाल के बाथरूम में धर के आवां हां ना, या तो म्हारी मजबूरी हो रही है, नहीं म्हारे बस चालै ना तो माँ नै खाट पर ही नुहा द्यां हम। अर नहीं तो जीजी, थम ना एक बार पड़ोसियां तै पूछ के देखो, नू कहवेंगे कि बहू तो इनकै आ रही है, अपनी सासू की इतनी सेवा पाणी करे है, अर किसी चीज की कमी ना होण देते। ना तो थमनै भी बेरा है, थारे कुणबे में किसी बहू आ रही है, नू नचाए राखैं आंग आली पे बूढ़ी नै। भाभी, पूछण की जरूरत ए कोन्या, मैं भी तो बार बार आऊं जाऊं, देखूं थाम कितनी सेवा करो हो। हाँ तो इब थम बताओ जीजी। कुछ भी बात हो खुल के बताओ, मैं माँ नै समझाऊंगी। खुल के। तो इसमें म्हारी तो गलती कोना ना। बात तो ठीक है भाभी थारी भी, फिर या बात भी सही कोना ना, थारी रोज लड़ाई झगड़ा होवै, लोग तमाशा देखै, मजे लेवै, घर की बात बाहर जावै। पड़ोसियां तै तो जीजी बात पहुंचाण का काम है ना माँ करे है। हम तो खुद नू चाहवां हैं कि म्हारे घर की बात किसे नै बेरा ना लागै, पर माँ बेरा के करे जाके, लुगाइयां में बैठेगी अर म्हारी दोनुआं की चुगली करेगी। अर फिर तमनै लुगाइयां का बेरा ही है, बात में तै बात क्यूकर काढै। तो या बात तो माँ की गलत है। सासू तो मेरी भी इसी ए है, पर मैं माँ नै घणी बढ़िया लाया करती। पर इब तो थम देख ल्यो ना, थम आ रहे हो, इब थारे पीछे कोई बात होवै, जब तो थमनै भी नू लागै कि भाभी गलत है, भाभी ये सेवा ना करती मेरी माँ की। इब तो थम देखण लाग रहे हो ना, के होण लाग रहा घर में। फिर लड़ाई किस बात पे बाजै, वा तो बता दो मेरे तै। कोई बात ना जीजी, थम आराम करो नीचे, हम आवां हैं, ये कट्टे ठा ल्यावां, फिर बैठ के बात मैं करवा दूंगी एक आधा काम। ना, ना। मन्नै 2 दिन हो गए आई नै, उड़ै भी तो काम मैं करूँ। फिर कोई बात कोनी। कोई बात कोनी, थम जाकर आराम करो। जो थारे पे काम करवाते देख लिया ना माँ नै, तो इसकी भी हमनै सुणनी पड़ जाएगी। अब फिर माँ देखो या ना देखो, म्हारे तै बड्डे हो आप, 2 दिन आए हो, आराम करो ना आप। चलो नीचे ही आ जावां हम। ठीक है, मैं जाऊँ। चल, ले बांध ले इसका मुंह, बांध दे, फिर ले चलांगे नीचे। घणा बढ़िया हो गया, ये तो पासा ही पलट दिया माँ नै, सही काम हो गया ना। सोच रहे थे अक म्हारा तो मुंह कोनी खुले, इतनी घर में रहेगी। बस, इब तेरे देवर नै जै माँ धमकाई है ना, आगे काम मेरा, उसनै मैं भी आंटियां में ले लूंगी, छोड़ूं मैं भी। मतलब बात है ना, माँ पर ही भारी पड़न लग गई है ना, उसे के बेटे उसे नै धमकाण लग गए। ये तो सब कुछ अपना काबू में आए जावैगा। काबू में तो भी आ रहा है, बेटे हैं वे उंगलियां पे म्हारे नाचैं हैं। माँ नै तो मुंह नचा रहे हैं, मुंह नाचेगी ना तो ठीक है। सबकी नजरां में हम अच्छे हां कि ये बहू है तो भाई बहुत अच्छी। बस। इसनै भी बेरा लाग गया, सही यकीन हो गया अक हाँ, माँ की ये गलती है। अड़ै 1 मिनट ना रहना, फिर सब कुछ काबू आते ही बस रिपट ले अड़ै। फिर क्या खातर रहेंगे? क्या खातर अड़ै नौकरानी बन के रहना है, जरूरी है पंगियां में पां देने हमनै? सही कहा। एक तो बस तावळा सा यो काम बन जा, साइन करवाए और चल आड़े तै। बस लास्ट काम यो ही बच रहा है, साइन करवा ले बस, क्यूकर न क्यूकर, या जाए पास में इस बुड्ढी के। छोड़ ना, के कबाड़ ढोंढती है के अड़ै। तेरी भी नीत कबाड़ पे रहवै हमेशा। आ जाएगी। देख, इब टाइम लागा इसने आने का मेरे धोरे। ए, मैं एक बार ना मेरी माँ धोरे जाऊं थी। हाँ, इब भी मेरे धोरे ना आती तू, इब भी आगे जावे है। और या भी मन्ने कहवे है, नु बेरा सांझ ने मैं आई, जब तो तेरी माँ नु बोली मार्केट में जा रही है, तड़के फेर आई, जब तू नहीं पाई। तेरे दर्शन इतने महंगे हो रहे मन्ने। मन्ने तो बताई थी, मैं पीजी में रहूं हूँ, तो पढ़ाई लिखाई खातर जाना पड़े है। अच्छा, तू मेरी बेस्ट फ्रेंड है, तेरे ते मैं एक बात पूछूं, किसे ते कहो तो नहीं की? ना, बता के बात है? मन्ने सारियां घर में जुकर मैं 2 दिन हो गए नोटिस करन लाग रही। भाभी भी सेवा करन लाग रही हैं। हाँ। और जुकर माँ भी, और वो कुछ ना कुछ उनकी बात चल ही रही है। के बात है भाई, माँ में गलती है मेरी में, अक भाभी में गलती है? देख, किसे ते कहना नहीं है सोनिया। ना, मैं किसे ते ना कहूँ। मैं तो जब भी घर आ जाऊँ तो भाभी है, वे आगे पीछे लागी रहे तेरी माँ के। मैंने तो कभी ऐसा कुछ ना देखा, ना मैंने कभी सुना कुछ। फिर भी कुछ ऐसी बात हो? ना यार, मैंने तो कुछ ऐसा ना सुना कदे भी, ना मैंने घर में ऐसा कुछ लग गया कदे जाके। ठीक है, मैं थोड़ी अनुमान देण आऊंगी, एक बार माँ धोरे जा आऊं, हैं? ठीक, आ जाइए, कदे ना आऊंगी कती। ठीक है। ले, तड़के गोबर पाथण का राह हो जाए। माँ, आ री माँ। हाँ, ए, के बात, तू आड़े क्यां तै आगी? तेरे तै कुछ बात करनी थी, काम ने तो छोड़ दे। बता। नू बता, मैं 2 दिन हो गया आ रही हूँ, हैं, लड़ाई झगड़े भी हो रहे थारे। जै मेरी सासू मन्ने सारी टॉर्चर करे, दुखी करे, हैं, तन्ने किसा लागेगा? हाय बेटी, किसी बात करे से? तेरी सासू छो में आवे से के तेरे? मन्ने तो कोना आंदी वा, पर मैं तन्ने भी तो देखण लाग रही ना, तू इसी थी तो कोना पहला। हाय, मन्ने किते के कह दिया? कहना के चाहवे तू? कहना नू चाहूँ हूँ, मन्ने 2 दिन हो गए, कल आई थी ना मैं। जब की नू देखूं, अक माँ जी, माँ जी, या ल्याऊं माँ जी, वा ल्याऊं माँ जी, कदे पानी घाले हैं, कदे चाह ल्यावे, कदे रोटी ल्यावे। उनके मुंह में तो है ना, माँ ते न्यारा कुछ लिकड़ता नहीं। और फिर भी माँ तू उनके लगती सारी हाण खैंस बैंस ऊपर नीचे, सारी हाण थारी या चाली जा है माँ, या उम्मीद नहीं थी मन्ने तेरे ते। हाय बेटी, इसा किसने के कह दिया तेरे ते? किसे ने कोना कह्या माँ मेरे ते, ना मैं किसे की सुण्या करती, मैं देखण लाग रही हूँ। बेटी, कई बार जो दिखे है ना, वो भी सच्ची ना होया करे। मैं तो माँ तने वैसे ना नुए कहूँ, बुढ़ापे में दो रोटी सुख तै खा ले, ठीक है? सासू मेरे भी है, पर नू कोना भाई, उठते बैठते सारी हाण मेरा जीना हराम रखे। और जो ये छोटी मोटी बातां ने घर तो जो होवे हैं, उन जा जा बाहर बतावे, उन तै के मिल जाएगा? नू बता, लोग तो हंसी करेंगे और तेरी ए बेइज्जती होवेगी इसमें। ठीक है वैसे बेटी, सारी गलती मेरे में से। जा, कर ले तू तेरा काम। मैं तो चली जाऊंगी माँ, और मैं तो भी कदे कदे आऊं हूँ, सही समझा रही हूँ तन्ने, बस आराम ते रह ले और आराम ते रोटी खा ले माँ। कोई बात ना बेटी, जुकर तू कहवे से ना, मैं न्यू रह लूंगी। इब तू घणी दुखी ना होवे, 2-4 दिन खातर आ रही से, अपना राजी राजी रह और अपने घर ने शांति ते जा। मैं तो माँ बस तने ना नुए कहूँ, देख वे भी तेरी बेटी ए बराबर है, मैं तो आऊँ कदे कदे, वो तो तने सारी हाण बेचारी कदे किम्मे देंगी, कदे किम्मे देंगी, सारी हाण तेरी सेवा करेंगी, वे काम आऊंगी, मैं कोना हूँ माँ। हाँ बेटी, मानू सूं मैं तेरी बात। ठीक से, मैं काम कर ल्यूं सूं। मैं भी करवा दूंगी माँ। और दोफारी हो रही है, करके तौले चल लेंगे, सांझ ने कर लेंगे, चल चल लेंगे। थारा दिमाग चल रहा है, क्यों गुस्सा भी क्यों ना करूं? थारे तै मुंह मांगी कीमत दे राखी है ये कागज तैयार करवाण खातर। और तमने के कर राख्या इसमें? म्हारे नाम की स्पेलिंग गलत कर दी, किसके नाम करवाओगे? म्हारे तो यो आखिरी मौका था, अक हम इस घर ने अपने नाम करवा ले, या जायदाद जितनी भी है या म्हारे नाम हो जा, पर तमने सारे पे पानी फेर दिया। निशा। मैं नू कहूँ हूँ, जितनी जल्दी अगर कागज तैयार हो सके है ना, आज के आज, तो ये कागज तैयार होने चाहिए। के हो गया इबे? मन्ने ना बेरा। के रह गया इब, बताओगी कि नहीं? आगे की पेमेंट मैं बाद में दूंगी, पहला कागज तैयार होने चाहिए। ये नाम गलत क्यों लिख दिए? यो ही तो रोना है, आज साइन करवा लेते रे। नाम की स्पेलिंग गलत कर दी। ये बता यो किसके नाम चढ़ेगी जमीन? मन्ने बेरा था, तू कितने सीधे काम कर जाणै है। तो बेबे मन्ने के करया यो? अक मन्ने टाइपिंग करी है नाम स्पेलिंग गलत लिखण में? फिर अगले तै नाम सही बताती ना तू, उनकी गलती थोड़ी ना है इबे। वे इतने बड्डे कंप्यूटर ले लेकर ना बैठ जा उड़ै, टाइपिंग करा, हमारे पे कागज तैयार करवा लो धरती के, वे कोर्टा में बैठन लाग रहे, उन्हें नू ना बेरा अक एक अक्षर की भी गलती होगी तो सब क्यां पे पानी फिर जाएगा। आराम तै बोले तू, टाडे मन्ना आड़ै, घर में और भी हैं। अच्छा, थोड़ी सी भी इस बात का बेरा लग गया ना किसी ने कि ये ये काम करण लाग रही, तो नू देख ले, घर तै बाहर आपां पावांगे। घर तै बाहर के, सुनीता, टेंशन होगी, इब के करूं? फिर उन तै पूछ ले एक बार, और कोई समाधान कोनी के, आज आज में दोबारा नहीं ले। पैसे मांगै, पहला नू कह रुपये दे दो, तुरंत हाथ पै करवा दूंगा। इब इतने रुपये कित तै लेके आवां? तो नू कह दे, या गलती म्हारी थोड़ी ना है, थारी गलती है ना। मान तो ना रहा ना अगला। वकील तै नू कहवै है कि पूछ ले एक बार। बेबे, फोन पे बात करूँ थी, वकील ते ही करूँ थी। नू कहवै है, तमने जितने रुपये दिए थे ना, मन्ने थारे तै कागज दे दिए, अगर नए कागज तैयार हो गए ना, और फीस लागेगी। पर तुमने सा ये चाला कर दिया, हाथ तै गए सब किमे। अरे इब इन्हां सारयां नै बेरा लाग गया ना कुछ, तो देख ले कितने दिन इब सबर करां इब। सबर के? इब नू सोचां थे, चल आज आज की बात है, आज सब कुछ अपणा नाम हो जाएगा। और आज इस बुड्ढी नै घर तै काढ देंगे। इब के करूँ मैं? मन्ने तो अपने आप का इब नू समझ में आण लाग रही है कि तड़के तै आँख क्यों फड़क रही थी मेरी। कागज दे के तो गया पर पूरे कोनी, के फायदा भी इनका, पापड़ बेलण का भी के फायदा। खामखा बदनाम होए आपां तो, बुड्ढी नै भी दुखी करके नै। ठीक है, अच्छी बण बण के भी देख ले, एक बार कर ले बात, बण जा तो बात, नू कह दे। तू बात करके देख। मैं ना करती। मैं फिर गाली बकूंगी ना, तू बात करी। हेलो, हाँ नमस्ते जी। एक बार देखो, कुछ भी करो, एक बार ये डॉक्यूमेंट्स वापस ले जाओ। और आज है ना, जिस नाम की मिस्टेक हो रही ना, इसने सुधार जो प्लीज। हाथ जोड़ के रिक्वेस्ट है, म्हारे खातर ये बहुत जरूरी है। नू समझ लो, नहीं तो हम इस घर तै है ना बाहर हो जावांगे। म्हारी जिंदगी का सवाल है। तो थोड़ी बहुत तो मजबूरी आप देख ही सको ना, आप तो रुपये दे राखे हैं ना, तो इसमें गलती म्हारी थोड़ी ना है, गलती तो थारी है। ना, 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 इसी कोई बात कोनी, हम कुछ ना कहते, घर नै मत बताइयो ये बात है, घर नै मत बताइयो, हम कुछ रुपया की जुगाड़ करां। हाँ, नू बता दो एक बार, कितने रुपये और देने हैं? 50,000। चल ठीक है जी, मैं बताऊँ थोड़ी देर में। 50,000? ये नू कहवै है, 50,000 रुपये दे दियो और अपना ये नाम ठीक करवा लियो, और ज्यादा फोन करे ना तो हम थारे घर नै आ जावांगे, घर क्यां तै सारी बात बता देंगे। ना। ये धोखाधड़ी तै जमीन नाम करवाण लाग रहे हैं। फंस गए। 50,000 कित तै लेके आवां? 50,000 तो क्यां ही ना जुड़ै। 1 लाख रुपये तो बहुत मुश्किल तै है ना, मन्ने दोनों कंगन बेचे हैं अपने, और कानां के बेच दिए। टूमां तै भी गई, अर या जमीन भी नाम ना हुई, नंगी बुच्ची कर दी तन्ने मैं। ये कितने की हो? मैं कोन दूं अपनी चैन, कदे तू नू सोचती हो, हाँ, दोनों की सेम चैन घाल ली थी, मैं अपनी चैन कोनी बेचूं, बेच दे अपनी, मेरे बस की ना आई बे। 50,000 की तो जरूरत पड़ेगी बेबे, कागज फिर बाद में तो सब कुछ अपना ही है, इसी इसी चैन तो हम घणी बनवा लेंगे। कर ले। दिमाग खराब कर दिया इस बुढंगड़ ने, तड़के ही चाल के गई थी। अरे एक बार बताना भी जरूरी ना समझती, अक मैं बाहर जाऊं हूँ। बेबे महारानी है, वा क्यों बतावैगी? बता के तो या पूछ के तो हमने करना है ना, जो कुछ काम करना, किते जाना है तो उस तै बता के जाओ। कई दिन हो गए इसकी बाट देखती आणा, आज तो कति सर तै ऊपर पानी जा लिया। एक बार घर भीतर बड़ लेण दे इसने, दिन में तारे इसने हम दिखावांगे। अक नू जाया करें घर तै बाहर बिना बताए। तो साला वो दिमाग खराब हो रहा है। एक तो म्हारा काम पूरा ना हो रहा और ऊपर तै इसने और दिमाग खराब कर दिया। आ तो गई। एक बार उन पर साइन तो करवा ल्यां। आ गई, आ गई, भीतर आवैगी। ओ हो हो। उरे आ तू, पहले तू आड़ै आ। के हो गया? कड़ै जा रही थी? मैं तो घेर में जा रही थी। घेर में के धक्के खाण जा रही थी? के रहा थी घेर में? बेटी, काम था। कौन सा काम था? के लिकड़ रहा था उड़ै काम इसा का? वो सारी ईंट न्यून तै न्यून पड़ी थी, उन्हें सही करके आई हूँ। झूठे देखे, पर लुगाई तेरे तै तलै तलै, इतनी झूठ फेंकण लाग रही, कोई हद ना। किसी बात करो बेटा, तू घेर में जाकर देख ले, मैं कितना काम कर बात तो इसी करूं मैं, मतलब, सच्ची बता दे, कड़ै गई थी? म्हारा पहले दिमाग खराब हो रहा है, हम इतना जीते मरण के काम करे तू। ए निशा, छोड़ दे। तावली बताओगी, कोना बतावै कि चाल के जा रही थी? बेटी, सच्ची में घेर में जा रही थी। घेर में? ये खसम धोरै मिलण जा रही थी, घेर में जा रही थी, एकदम रट्टा लगा रही है, घेर में जा रही थी, घेर में जा रही थी। बेटी, इसे तो इल्जाम ना लगाओ। ना, और के इल्जाम लगाऊं? 16 साल के छोरे तै मिलण गई थी के? ना बेबे, घर में तो या मिल ना सकती, इब या घेर टोहण लागी, घेरां में जा जाके मिलण लागी खसमां तै। इसने खसम भावैं हैं। उम्र तो देखती कोनी, बूढ़ी घोड़ी लाल लगाम है। अरे इसने याराना चाहिए ही बाड़े। घर के काम ताई करती कोना, धक्के खांदी हांडे जा, तड़के लिकड़ आ इस ढूंढ तो में। लिकड़ी क्यों इस घर तै, नू बता दे। अरे किसी बात करे सै, कर तो बाहर के काम तो करने पड़ेंगे। कौन सा काम करके आई है? एक घेर का काम छोड़ के ना, उन ईंटां में तू 10 दिन की लाग रही है, अस्सी तो ईंट ना कुट ली। घेर में काम ईंट, घेर में काम ईंट, घेर में काम ईंट। इब इसने भूख लाग आई होगी महारानी ने, गिटण खातर उल्टी आ ली, इब फेर चली जागी बाहर। ना बेटी, मैं बना दूंगी। तो बनाना तो पड़ेगा, तू के सोच रही हम बनावांगे? नौकर लाग रहे हैं तेरे आड़े। इतनी देर की बाट नू ही देखण लाग रहे थे, दोनों ने भूख लाग रही, चुपचाप रोटी बना दे। अच्छा, मैं चून पीह के जा रही हूँ, सब्जी बना रखी है। फिर तन्ने बेरा कोन्या के 12 बजे रोटी खावां दोनों जणी। बेबे, या तो अपनी वो के बोल्या करे, सैर करण जा रही थी। अक इतना खा पी के गई हूँ, वो हजम हो जाएगा, दोबारा आऊंगी तो भूख लागी होगी, है ना? बस जा करो भरना चाहिए। मैं न्यू कहूँ खा खा पड़ती आवे, मत ना म्हारा दिमाग खावे। कदे दिन इस घर में रह लिया कर, नहीं नाश कराओगी जी, तो इस कर घेटी ना तेरी ना इब्बे बोच दूं मैं। सुल्फास की गोली ल्याके दे दे ना इसने, रांद कटाए। म्हारा भी पैंडा छूट जाएगा, इसका भी पैंडा छूट जाएगा। पर या तो हमने मार के मरेगी, इतनी तावली तो मरे कोनी, अर ना इस आराम तै उठे और ही ठेल सी। ये मुंह कान देखी जागी कि मैं काम भी करेगी। ये भी इसका कमर में दर्द हो जाएगा, देखिए, झुक्या भी ना जा इस पे, हाल ना लाग जाए इसका। अब बन रही है 16 साल की। इन्हां हाथां ने तावली तावली चला ले, आड़े खड़े हम गए कोनी किते। करते ना काम ने एक बार पकड़ के ने। ऐ सुसरी की रांद। काम कर करके, दिखावा कर करके मैं तो तंग आ ली। हम नू सोच रहे हैं, अक ले इसकी बेटी आ रही है, मत ना इसने किमे कहो, मत ना इसने किमे कहो, पर या तो है ना, उसके आगे कति खुल गी रानी। या नू चाहवे है कि मेरा जुलूस काढ दे, अब जुलूस कढवाओगे हमारा, अब मैं नू दिखाऊंगी। और दे इसके दो चार। दुखी रखे हैं। ए बेटी, इतना तो अत्याचार ना करो। कितना? कितना कर दिया तेरे पे अत्याचार है? जी काढ लिया हमने तेरा। कौन सा काम करन लाग रही है तू? बेचारी, दे बेचारी, ए मुन्ना, बहुते दुखी कर राखी है बेचारी, देखिए। कति कोल्हू में दे रखी है तो। बना दे रोटी तो देख। मैं बना लूं, हैं? आराम करेगी ना तू तो, खाट पर सेवा करवाओगी, हाथ गोडे दुखते होंगे, दाब दूंगी तेरे ये गेट दाब। छोड़ दे। शर्म कोना आंदी थामने, हैं? क्या करन लाग रही हो यो? वो ना जीजी, हम तो कुछ ना, वो के सफाई दे रही है तू मेरे ते? सारा कुछ देख लिया मैंने, इब तो मैं अपनी माँ ने गलत समझूं थी, पर गलत थाम हो। पर इतना मतलब अपनी आंखें देख लिया ना सब कुछ? देख लिया मैंने। तो फिर के बिगाड़ लेगी? मैं तो ऐसा कर दूंगी, तू याद रखेगी। रहन दे, किमे ना करेगी, अपनी इज्जत करवावां ना, तो रहन दे। या मत निकल जावां, ब्याह करके आ रही है, इसमें बड़ी बात की ना बन रही। क्या था? इसे बता। ओ, हेलो, एक बात सुने, 2 दिन खातर आ रही है, इज्जत करवा ले आराम से, ठीक है? नहीं तो आड़े ते रपट ले। क्यों रपट लूं? हक मेरा भी है, ठीक है ना? क्या हक है? मेरा हक है, तेरा हक है। घर को ना बसांदी तू। बसा रही है और तू बसा रही है मेरा घर। तेरे आड़े क्यों पड़ी है? आई हूँ अपनी माँ धोरै, मिली ना, मिली ना। हाँ। तो चाल आड़े ते, चल। तू चालू रे, तू कौन है मन्ने भेजण वाली? मेरी ये सारे तेरी वजह तो हो रही है। हो लिए। ठीक है ना? मारे ने इसका दो चार रेते, या एक तो मार दे, तू क्या चाह रही है? तू नू चाह रही है कि तेरी माँ के गेल्यां गेल्यां तेरे भी धक्के लाग ला के दिखा दे तू अब। ए बेटी शीला, तेरा हाथ जोड़ूं। क्या तो जोड़े हाथ है, के कोना करे आड़े? ज्यादा दुखी हो रही हो तो चाल, मेरा भी घर है, उड़े ले जाएंगे अपनी माँ ने। ले जा ना फिर। तू ले जाऊं, थाम जाओगी आड़े ते, ठीक है ना? आ लेण दे मेरे भाई ने। आ लेण दे। आ लेण दे मेरे भाई ने। ओ हेलो, कौन से भाई ने बताओगी तू? दोनों भाई है ना हमारी मुट्ठी में है। के औकात है थारी? ये मुट्ठी मुट्ठी कर रही है, या मुट्ठी मन्ने खोलनी भी आवे है। तेरे पे जो होवे ना, तू वो कर ले, तू म्हारा कुछ ना बिगाड़ सकती। मैं तो ऐसा बिगाड़ दूंगी, तू याद रखेगी, ठीक है ना? तन्ने किस तो पाला पड़ा है। अच्छी आऊंगी, पर अच्छी आऊंगी, तू रोक के दिखा दिए। तू करे लिए मेरा के पाड़ेगी? तू पाड़ लिए म्हारा, तेरे तक कि मैं पटता होता, जा इसकी गेल्यां क्यों मत मार। जा ना आड़े ते, आई है चाल के। माँ, मन्ने माफ कर दे, मैं तन्ने समझ नहीं पाई। बेटी, मैं तो न्यू चाहूँ थी अक इनका घर ना उजड़े। हाँ री माँ, इतना अत्याचार है, तू फोन तो कर देंदी मेरे धोरै, मेरे तो बता तो देंदी, मैं तन्ने गलत समझण लागी। बस माँ, रो मत, ज्यादा ही दुखी हो रही ना तू, मेरे गेल चाल माँ, माँ रो मत बस। बेटियां के माँ ना जाया करे, चाहे अच्छे। क्यों नहीं जाया करती? वो जमाने पाछले थे माँ, नया जमाना आ रहा माँ इब। भगवान ने मेरे बेटे दे रखे हैं और तेरे भाई, और मेरे कारण ना तू अपना पीहर मतना खोवे। कोना खोवे माँ, मेरी सासू ससुर इसे कोना है। अरे तू ही कहा करती ना, अक बेटी बेटा तो कम कोना, फिर वो तन्ने कर दिया ना माँ, अक बेटी बेटी हो है। हैं? रो मत माँ, मेरे पे तेरा ये दर्द नहीं देखा जाता। मेरे इतनी खुशी बतेरी है, कम से कम तेरी नजरां में तो मैं ठीक सूं। आ जाओ चाचा। जा बैठी चाचा, मैं तो समझा समझा पागल हो लिया, समझा ले, तेरी समझती हो तो। भाभी, के बात होगी? के करके छोड़ेगी? इन बालकां ने जी लेण दे, हैं? मैं के कहूँ सूं देवर? तू कहंदी भी कोनी। ए भगवान, मैं न्यू कहूँ भाई, झूठ्यां के तो खेड़े बसियो। भाभी, बड्डी स्याणी सै, समझदार सै, ये बालक सै, कम तै कम सुथरा ढाल बोल तो ले, हैं? इब जबान कोनी लिकड़े के माँ तेरी? क्या? बोल ले मुंह तै। इस मारे तो चाचा ने लेके आया हूँ मैं, ताकि चुपचाप नहीं रहवे, सुधर जा, इसे लखण नहीं करे। उरे ना जा, डरे क्यों सै? क्यां का डर लागे है? बता दे छोरे ने, अक इन बहुआं ने कोनी जीण नहीं दूं। कम तै कम तू तो शर्मा ले। मैं शर्मा लूं? मन्ने के कह दिया किस ताईं? माँ, वो सारी आंखां तै देख रहा है, क्यों ना पागल बनाण लाग रही है तै? के कहा मन्ने? तू एक बार भी साच न्यू बता दे, अक मन्ने उस दिन यो कहती देखी तन्ने। भाभी, ये मगरमच्छ के आंसू बहाण रहण दे। कम तै कम इब तो साची बोले, दोनों बहू न्यू ना खड़ी, गऊ बरगी बहू, इनके सर पर चढ़ी रहती, इन्हें जीण को देना। थोड़ी बहुत शर्म करनी चाहिए, परमात्मा डर ले। ठीक है वैसे, परमात्मा तै ना, तेरे किसे तै डर के रहना पड़ेगा। पापा, या बात आप कति गलत कह रहे हो। मैं तो आपने न्यू सोचूं थी भाई बड़ा है, इज्जत के लायक है, पर मन्ने न्यू लागे है तू भी इज्जत के लायक है नहीं। ए बेटा, तन्ने के बेरा, तू तो बालक सै, कदे कदा हुआ, रोज के तो हम देखां तमाशे। मैं भी न्यू सोचा करती, पहले इन बहुआं की, ये बहावें मगरमच्छ के आंसू तो, पर मन्ने तो ये हकीकत देखी ना अपनी आंख्यां आगे। है चाचा, एक बात बता। हाँ। जो तेरे बहू रही तेरे छोरा के, हाँ। अगर उनने कोई न्यू सिखावे, उनने कोई न्यू कहवे, तो तेरे ऊपर के बीतेगी? विक्की, के बोलण लाग रहा है? न्यू कहूँ मैं, घर ने जाके तेरे छोरा की बहुआं गैल अगर मगर मस्ती मारूं उठे, तेरे ऊपर के बीतेगी? ओ, थोड़ा जबान संभाल के बोल, ना दिखा थबोड़ा, मरे ना मुंह को पर खून आ मुंह को। और जब मेरा बाप जिंदा होता ना इब, और जब उसका लागता, तो उरे तै उड़ता जाता बाहर ने तै। तो आप चाचा ने क्यों कहण लाग रहे हो? गलती तो माँ की है, माँ ने समझाओ। चुप है! चाचा ने क्यों कहण लाग रहे हो? नाश की जड़ तो तम भी हो। तमने शर्म कोनी आई थोड़ी बहुत? हैं? रुक, न्यू तम भी न्यू सोचोगे मैं के कहण लाग रहा हूँ। संजय! अरे कौन संजय? बहू ठीक कह है। सही कह है। फोन दिए एक बार। बता, एक फोन का के करेगा भाई? चाचा, डट जा तू भी। आज के बाद मैं काम नहीं करूंगा, मन्ने ऐसी मेहनत नहीं चाहिए। भूखा मरेगा, काम ना कर। उरे ने देख ले चाचा एक बार, तेरे लखण दिखा दूं तने। के कहण लाग रहा है, देख। या तो होगी तेरी। उरे ने आइए माँ। बोल इब, रह गई किमे कसर? भाई विक्की, माँ के साथ अत्याचार मैंने अपने आंखों से देखा, पर मैं कुछ बोल नहीं सका भाई, मैं मजबूर था। चाचा, के कमी छोड़ राखी थी हमने? हमने तो कदे सोची कोनी तू म्हारा पड़ोसी है, हमने तो सग्यां तै बध के मान्या, अर फिर तन्ने यो क्यों करया? बेटा, मेरी गलती रही है, और मेरे ते इन बहुआं ने रुपये दिए हैं। अक बोला, चाचा, तुम म्हारे कानी बोलिए। या अक्कल तो तेरे में भी होगी काका, कम तै कम न्यू तो देख ले। अगर तेरे घर में जाकर न्यू पाड़े तवाड़े करवाओ, कितना बढ़िया लागे। ठीक रहता है, ठीक रहता है, ठीक रहता है वो। हैं? रुपये देगी तू चाचा ने? बहुत बड़ी होगी। हैं? के कमी छोड़ दी थी माँ ने? गलती होगी। या ही कमी छोड़ दी के टाइम पे सब किमे दिया है? हैं? आप तो ज्यादा दे दिया। देखी। एक बार तो सोच लेती, वो तेरी सासू कोनी, माँ के बराबर सै। किसके बराबर सै? माँ के बराबर। जी तो मेरा न्यू करे है, तन्ने आड़े जान तै मार दूं, पर मैं के करूं, मजबूर हूं। अरे भाभी तू, तै तो बड़ी थी, समझदार थी। अरे भाई कोनी घर ने, तमने तो माँ का ध्यान रखना चाहिए, तमने न्यू सोचनी चाहिए कि कोई कोनी बेचारी के, सवेरे पहले छोटला लिकड़ जा है, वो है वो बाहर पड़ा है, अर तै इसके गैल मिल रही थी। बहुत बढ़िया करा भाभी, या उम्मीद थी मन्ने तेरे तै। माँ, एक काम कर, लिकाड़ इन्ने, चलो, खड़े हो। ना। खड़े हो लो। गलती हो गई, आगे तो इसी देख भाभी, मैं कोनी चाहता कि मैं भाई ने बुलाऊं और फिर पंगे होवे, क्योंकि भाई का तमने बेरा हुआ होगा। माँ, गलती हो गई, आगे तो इसी गलती कदे ना करूं। पां पकड़ लेंगे माँ। हाँ, माँ। के बात है? थारी तो मुट्ठी में थे मेरे दो मुंह छोरे। इब क्यूकर खुल गई थारी मुट्ठी? मुट्ठी में, मुट्ठी में। अर बोला तू अड़बड़ के दिखाई आगे। बस भाई, मारा मत ना। बस बहुत लाग गई भाई, रहने दे, कोई बात नहीं। इन्हें शर्म कोनी आई थोड़ी बहुत? अरे तब की बहू कोनी समझे उन्हें, बेटी समझ के राखी हो तम। अर तमने नू करे माँ के गैल। खड़ी हो, चल, खड़ी हो, इस तै पहले कि मैं तेरे धक्के मारूं। विक्की, बस। ना, मार दे, मैं ना जान दे। इब का माफी दे दे, आगे नहीं करेंगी। इब का बोल पड़ो, कम तै कम डूब लियो। क्यों दे दे बेबे माफी? जीजी, तै तेरा ससुरा गैल, तेरी सासू गैल यो काम करेगी, मैं खुद धक्के मार काढूंगा। मैं तो करूंगा कोना भाई। बस तो फिर। मैंने बेटी की तरह मानना, मैं नहीं मानूंगी ना माँ। एक गलती होगी जी, आगे तो कोई भी शिकायत का मौका ना दूं, एक मौका दे दो। हो रही है माफी, चलो, चल निकल तै। चली जा भाभी, मजबूर ना करो मन्ने हाथ ठाण पे। अर आ ना जाइयो घूम के उरे ने। अर चाचा, तू तो एक बड़ा आदमी है, बुजुर्ग आदमी है, समझदार आदमी है। एक बार सोच, के कहूँ मैं तन्ने, मन्ने भी शर्म आओगी मैं कहती आना। बेटा, हो सके तो मन्ने माफ कर दे। माफ करण के तो काम सै कोनी तेरे, फिर हम के कर भी के सकां तेरा? जा, और आइंदा इस घर में पैर ना टेकिए।